अब गा, का बतावंव पिता, जिंदगी में नइ हे ठिकाना ना। मोर तन के दुख ला बाबा गा, का बतावंव पिता, जिंदगी में नइ हे ठिकाना गा। का बतावंव पिता, का बतावंव पिता, कइसे कहंव दादा, का बतावंव पिता, मोर जिंदगी में नइ हे ठिकाना गा, ये ठिकाना गा, बाबा जय सतनाम। मोर जिंदगी में नइ हे ठिकाना, ये ठिकाना गा, बाबा जय सतनाम। सास ससुर मोर पत्नी, ननद जगनी झार, पति हवय गुबजा। सास ससुर मोर पत्नी, ननद जगनी झार, पति हवय मोर गुबजा। माने नहीं मोर बात, सुने नहीं मोर बात, माने नहीं मोर बात, सुने नहीं मोर बात। मोर जिंदगी ला कइसे बितावंव गा, ये बितावंव गा, बाबा जय सतनाम। मोर जिंदगी ला कइसे बितावंव गा, ये बितावंव गा, बाबा जय सतनाम। बाबा चरनिया न मोला हे संग ले जा पिता, मन भर चरण मना लेतेंव। बाबा चरनिया न मोला हे संग ले जा पिता, मन भर चरण मना लेतेंव। काया तर जातिस मोर, चोला तर जातिस मोर, काया तर जातिस मोर, चोला तर जातिस मोर। ये तो जिंदगी के नइ हे ठिकाना हो, ये ठिकाना हो, बाबा जय सतनाम। ये तो जिंदगी के नइ हे ठिकाना हो, ये ठिकाना हो, बाबा जय सतनाम। ये तो जिंदगी के नइ हे ठिकाना हो, ये ठिकाना हो, बाबा जय सतनाम। ये तो जिंदगी के नइ हे ठिकाना हो, ये ठिकाना हो, बाबा जय सतनाम। ये तो जिंदगी के नइ हे ठिकाना हो, ये ठिकाना हो, बाबा जय सतनाम। ये तो जिंदगी के नइ ठिकाना हो, भाई जय सतनाम। हे सतनाम पिता, रोज के मैं तोर पूजा करत हंव, चरण धो करके चरणामृत लेवत हंव, लेकिन एको दिन तैं मोला दर्शन नइ दे बाबा। वाह, वाह जी। एक दिन तो तोर दर्शन मोला मिल जतिस, एक दिन तो तोर झलक ला मैं पा लेतेंव। ये मोर पापी काया तड़पत हे, तौन ला तार लेतेंव पिताजी। अच्छा। सागर में आज कमर भर पानी में खड़ा होकर के आज यामिन सुंदरी कन्या रहे तौन नहाते नहाते सतपुरुष गुरुदेव के आज सुमरन करने लगे भैया। वाह, वाह जी। चल दाई, अब घर चलो करके जब मुड़े लगिस तो वही सागर के पार में बरगद के छैया में सतगुरु ला बइठे देखिस। अच्छा। सेत के आसन अउ सेत के सिंहासन, सेत के पगड़ी बंधा रहय, मस्तक में सेत के चंदन सोहे रहय, पाँव में सुंदर खड़ाऊ। ओला देख के सुंदरी कन्या मन में सोचे लगिस। का सोचे? भाई, आज मोर भाग्य उदय हो गे तइसे लागत हे, बड़ा पुण्य के दिन तइसे लागत हे। आहा। मैं जौने देवता ला सुमरत रहेंव, तौने देवता मोर सामने में प्रकट हो गे। वाह, वाह जी। लेकिन यहाँ के जावत ला अगर वो साधु बाबा आगे बढ़ जाही, हाँ, तो वो सतगुरु के मोला दर्शन नइ मिलही। मैं ये पानी के भीतरी ला, अच्छा। जल के अंदर से पुरुष पिता ला पुकार लेथंव। पुकार ले। थोकन रुके रहिहव बाबा, रुके रहिहव। जल बीच खड़े जल के आमीन बाबा, नहीं ते बइठे सागर कई पार। दोनों हाथी जोड़ी आमीन बिनती करंव, नहीं ते सुन लेहू अरजी हमार। दोनों हाथी जोड़ी आमीन बिनती करंव। जल बीच खड़े जल के आमीन बाबा, नहीं ते बइठे सागर कई पार। दोनों हाथी जोड़ी आमीन बिनती करंव, बाबा सुन लेहू अरजी हमार। दोनों हाथी जोड़ी आमीन बिनती करंव, बाबा सुन लेहू अरजी हमार। दोनों हाथी जोड़ी आमीन बिनती करंव, बाबा सुन लेहू अरजी हमार। दोनों हाथी जोड़ी आमीन बिनती करंव। पाँव परत हंव बाबा। आनंद रहो बेटी, हाथ के चूड़ी मांग के सिंदूर सदा तोर अमर रहे। ओहो, धन्य हे, धन्य हे बाबा, धन्य हे, मोर आत्मा बड़ा शांति मिलिस हे साहेब। तोला मैं देख करके बड़ा आनंद हंव बेटी, तोर आत्मा में अतेक दुख भरी बानी दिखाई देवत तोर चेहरा से। परंतु सुन तो मोर बात ला। का बात हे बाबा? का देख कर आंजन महाजन बेटी, नहीं ते का देख कर तुम सिंगार। काहे देख भूलनी भुलाए हव, नहीं ते काकर जोहत हव तुमन बाट। काहे देख भूलनी भुलाए हव। का देख कर आंजन महाजन बेटी, नहीं ते का देख कर तुम सिंगार। काहे देख भूलनी भुलाए हव, नहीं ते काकर जोहत तुमन बाट। काहे देख भूलनी भुलाए हव, नहीं ते काकर जोहत तुमन बाट। काहे देख भूलनी भुलाए हव, नहीं ते काकर जोहत तुमन बाट। काहे देख भूलनी भुलाए हव। सुन तो बेटी। हाँ बाबा। तोला 1 घंटा बीत गे इहाँ खड़े खड़े बेटी। 1 घंटा हो गे। देखत हों तो अउ मैं काला देख तो देख। काकर इंतजार करत हस बेटी, कोन ला ते देखत हवस वो, काकर ते इंतजार की आज काकर हाथ जोड़ के प्रणाम करत हस, देखत हंव मैं तोला। बाबा। ओए। आप मन कहत हव, हाँ। 1 घंटा हो गे, हाँ। मैं तोर इंतजार करत हंव, मैं तोर रास्ता देखत हंव, काकर पूजा करत हंव कहिके बोलत हव बाबा। हाँ। धन्य हे मोर जीवन ला पुरस पिता, आप जैसे महात्मा संत के मोला दर्शन मिलिस, अउ अतेक सुंदर प्यार भरी भाषा में तैं मोला पूछत हस। अतना दिन हो गे मोला कोनो पूछइया नहीं मिले रिहिस बाबा। धन्य हे बेटी, वाह, वाह, तो वाह। सुन मैं बतावत हंव बाबा। कैसे? तन देखी करेंव आंजन मांजन बाबा मोर, रूप देखी करेंव मैं सिंगार। सुनत हस बाबा? कैसे? तन देखी करेंव आंजन मांजन बाबा मोर, रूप देखी करेंव मैं सिंगार। नाम के भूलनी भुलाए हंव बाबा। बता बेटी, बता। नाम के भूलनी में भुला गे हंव। आहा, धन्य हे रे। अउ पता नहीं वो नाम ह मोला कब मिलही ते। नाम के भूलनी भुलाए हंव, पुरस माता पिता के जोहत हवं बाट, नाम करभू ला नी भुलाए हंव। पुरख पिता के जोहत हवं बाट, नाम करभू ला नी भुलाए हंव। सुन तो बेटी। हाँ बाबा। कर्म प्रधान विश्व जस राखा, जो जस करही अउ सोई फल चाखा। बहुत बढ़िया, बहुत सुंदर बोले बाबा। बेटी, यदि कर्म ते कमाए होबे अउ सतनाम गुरु के यदि कृपा होही, तो नाम तोला अवश्य मिलही बेटी, अवश्य मिलही, फिकर मत करबे। धन्य हे बाबा, धन्य हे बाबा, ये मोर पापी काय ला तार ले साहेब। आओ। सुनत हस बाबा? का बात हे बेटी? तैं तो मोला पूछे हस। हाँ। लेकिन महूँ तोला एक ठन बात पूछत हंव बाबा। सुना बेटी, सुना ले। सुनत हस? कौने नगर के तुमन नायक बाबा, नइते कौना नगर बर चले आय? सुनत हस बाबा? आओ। कौने नगर के तुमन नायक बाबा, नइते कौने नगर बर चले आय? काहे कर लदनी ला लादे हव बाबा, काहे के करथव बयपार? काहे कर लदनी ला लादे हव बाबा, काहे के करथव बयपार? काहे कर लदनी ला लादे हव? ए साधु बाबा, का बात हे आप मन कौन लोक के रहइया या? अउ कौन लोक में आवत हो भ्रमण करत? अउ ये बड़े जन मोटरा धरे हस, ये का चीज हे बाबा? का के व्यापारी करथस साहेब? मोला बता देते पुरुष पिता। आहा, देख तो देख, सती नारी, ए माता अइसे लगत हे, ए बेटी अइसे लगत हे, मैं कहाँ आहूँ, कहाँ जाहूँ, तउनो ला पूछथे। सुन बेटी, मैं अब तोला बतावत हंव। हाँ बाबा। अमर लोक के मैं हर नायक हंव बेटी, मैं तो पृथ्वी लोके बर चले आया। अच्छा। नाम कर लदनी ला लादे हंव। आहा। ज्ञान के करथों बेपार, नाम कर लदनी ला लादे हंव। अइसे? अमर लोक के मैं हर नायक हंव बेटी, नहीं ते पृथ्वी लोके बर चले आयो। नाम कर लदनी ला लादे हंव, ज्ञान के करथों बेपार, नाम कर लदनी ला लादे हंव। हाँ, नहीं ते। ज्ञान के करथों बेपार, नाम कर लदनी ला लादे हंव। नहीं ते ज्ञान के करथों बेपार, नाम कर लदनी ला लादे हंव। देख तो, देख तो, बाबा के महिमा तो देख। मैं कहाँ के रहइया हंव, का तोर नाम हे? अतेक सुंदर पूरा बोली भाषा में अमर लोक के बाबा आके अपन नाव गांव ला सब ला मोला बतावत हे। मैं जे नाम ला खोजत हंव, उही नाम के लदनी ला लादे हंव कहत हे। मोर काया बड़ा धन्य होगे। धन्य हे पुरुष पिता, धन्य हे बाबा। मैं कहाँ आवत हंव, कहाँ जावत हंव, तेला सागर के बेटी मोला पूछ डरिस, ये नाम के लदनी लाद करके आवत हंव, हंसा के व्यापार करत आवत हंव। देख देख धन्या ये डाक प्यास सती नारी जइसे लगत हवे दाई। सुन तो बेटी। हाँ बाबा। अइसने अइसने हंसा ला उबारे के खातिर मृत्यु लोक में भ्रमण करत हंव मैं। धन्य हे बाबा, धन्य हे पुरस्ता। मोरो बात ला तो सुन बेटी। का बात हे बाबा? कौन नगर के तुमन यहाँ बिना बेटी नित, कौन नगर में ससुराल, कौन साधु घर बेटी आवा, काहे नाम तुम्हार, कौन साधु घर बेटी आवा, कौन नगर के तुमन यहाँ बिना बेटी नित, कौन नगर में ससुराल, कौन साधु घर बेटी आवा, नहीं ते कहवे नाम तुम्हार, कौन साधु घर बेटी आवा, नहीं ते कहवे नाम तुम्हार, कौन साधु घर बेटी आवा, नहीं ते कहवे नाम तुम्हार, कौन साधु घर बेटी आवा। धन्य हे, वाह वाह, सतनाम पिता। अइसने आज ये सती नारी माता मोला मिल जातिस, सत्यवान पुरुष मिल जातिस, ये नाम के खजाना ला दे देते मैं वो। धन्य हे बाबा, धन्य हे। बड़ा मोला खुशी लगत हवे। आपके अमृत रूपी वाणी ला सुन के बड़ा मोला मगन लगत हे बाबा। देख तो देख, पुरुष पिता हा, मैं कहाँ रहित हंव अउ मैं कहाँ निवास करत हंव, काकर बेटी हंव अउ का तोर नाम हे कहिके साधु बाबा मोला पूछत हे। आज तक अइसना पूछइया कोनो नइ मिले रिहिस हे। सुनत हस बाबा? का बात हे बेटी? यामा नगर के मैं हा यामी नाम बाबा, नइ ते माया नगर हे ससुराल। आहा। सुनत हस पुरुष पिता? आओ। याम नगर के मैं हा यामी नाम बाबा, नइ ते माया नगर हे ससुराल। सुनत हस? आओ। सुमिति साधु घर बेटिया। बाबा। आओ। मोर ददा के नाम सुमित साधु हवे। धन्य हे बेटी, सुन तो बेटी। हाँ, हाँ। सुमिता साधु के सात कन्या। मैं ओकर ला सब ला छोटे बेटी हंव बाबा, छोटे बेटी हंव। नान्हे नान्हे उमर रहिस ते लइका रहे। हाँ, हाँ बाबा, अब्बड़ अच्छा सुरता करे हस बाबा। ओ जाकर के याम नगर के जतका मानव प्राणी हे बेटी। हाँ, हाँ। मोरे शिष्य ये। धन्य हे बाबा, धन्य हे बाबा। मोर चेला ये। जानत हंव बेटी, तोर का नाम हे? मोर नाम ला पूछे बाबा। हाँ। मोरे हवे सुंदरिया नाम, सुमिति साधु घर बेटिया। बाबा हवे सुंदरिया नाम, सुमिति साधु घर बेटिया। बाबा हवे सुंदरिया नाम, सुमित साधु घर बेटिया। ए बाबा। का बात हे बेटी? तैं मोर नाव ला पूछे। हाँ। मोर गांव ला पूछे। हाँ। मोर पिताजी के नाम ला घला पूछ डरे बाबा। सही बात हे। बहुत सुंदर, हाँ। बहुत बढ़िया लगत हे बाबा। हाँ। अब मैं एक बात आप मन ला कहत हंव गुरु बाबा। कइसे? अब जतका होना रहिस तो ततका ये मृतलोक नगरी में होगे पिताजी। वाह बेटी। अब मैं दोनों हाथ जोड़ के तो प्रार्थना करत हंव पिताजी, अब मोला ज्ञान के रास्ता में ले चल अउ मोला सतगुरु के दर्शन करा दे पिताजी। मैं आप मन के साथ में चलिहंव बाबा। सुन तो बेटी, 1 घंटा से 2 घंटा बीत गे बेटी, ना जाने वो पुरुष पिता के परमात्मा के तैं इंतजार मोर सामने में तैं करत खड़े हवस। हाँ बाबा। मोरो बात ला तो सुन। का बात हे बाबा? तोर घर होही सास ननद अउ बेटी, तोरे सैया जोहत होही बाट। जा, जा सुंदरिया घर अपना, नइते नाहक दोष झन लगाव। जा, जा सुंदरिया घर अपना। तोर घर होही सास ननद अउ बेटी, नइते सैया जोहय वो तोरे बाट। जा, जा सुंदरिया घर अपना, नइते नाहक दोष झन लगाव। जा, जा सुंदरिया घर अपना, ये दे, नइते नाहक दोष झन लगाव। जा, जा सुंदरिया घर अपना, नइते नाहक दोष झन लगाव। जा, जा सुंदरिया घर अपना। देख तो देख, पुरख पिता मोर सास ससुर के बारे में पूछत हे, मोर पति देव के बारे में पूछत हे। कइसे ढंग से पुरख पिता ला समझाओं, कइसे पुरख पिता ला चेताओं? अगर वो सास ससुर मोर बने रहितिस, तो महू बढ़िया रहितेंव। तो ये मृत लोक ला छोड़ के सतलोक जाए के इच्छा नहीं रखतेंव। हे बाबा। का बात हे बेटी? तैं कहत हस, हाँ, कि घर में तोर सास ननद होही, तोर रास्ता देखत हे। हाँ। तोर इंतजार करत हे। हाँ। लेकिन बाबा। कइसे? सुनत हस? हाँ। मोर ये तन के दुख ला मैं तोला का बतावं बाबा? हाँ। घर पर हवे सास ननदी बाबा, नहीं ते सैया नहीं जोहय मोर बाट। आहा, भारी दुख होगे अइसे लगथे बेटी ला। घर पर हवे सास ननदी बाबा, नहीं ते सैया नहीं जोहय मोर बाट। छिन भर बर दा बिलमा कर दे। बाबा। का बात हे बेटी? एक कनिक रुक जा। आहा, थोकन समय के लिए रुक जा। हाँ। पल भर बर दा बिलमा कर दे। बाबा जाहूँ मैं संगे में तुम्हार, पल भर बर दा बिलमा कर दे। ए बाबा जाहूँ मैं संगे में तुम्हार, पल भर बर दा बिलमा कर दे। हे सतनाम पिता, तैं मोला छोड़ के मत जा बाबा, तोर संग में मोला ले चल, पुरख पिता ले चल। सुन तो बेटी। हाँ बाबा। तैं मोला ले चल कहिथस बेटी, मोर बात ल तैं मान जा। का बात हे बाबा? हीरा पारखी जौहरी शब्द पारखी सार। ज्ञान पारखी संत जना हे बेटी, जेकर महिमा हे अगम अपार। तैं हीरा ला भंजा लेबे, अइसे मोर दृढ़ विश्वास हे बेटी, मोर बात ला मान। तैं जाहूँ कहिथस ना? हाँ, हाँ। तो मोरो बात ला थोड़किन सुन लेते। का बात हे बाबा? ए बरदा ला वो हरर हरर रेंगावत मैं खेदत जात हंव। ए नाम के लदरी वापस मैं हरदा ला हंस ला तार लेतेंव, वापस जब आहूं ना। सुनत हस बाबा, मैं ये तोर काया शरीर ला देखत हंव। हाँ। अउ ये तोर जबरजान मोटरा ला देखत हंव। हाँ। मोर आत्मा मा सहे नइ जाते बाबा। मैं तोला, तोर मोटरा ला मैं हा, हाँ, ओह के तोर पाछू पाछू चलतेंव साहेब। अउ मैं तोर संग में चलते चलते ये मोर पापी काया ला तार लेतेंव पिता। मैं ओती ले जब वापस आहूं बेटी, तो तोर बात ला अवश्य मैं मानत हंव, ले चलहूं तोला संग में, परंतु अभी मत आ बेटी। अभी नहीं लेगस बाबा? हाँ। तोला वापस आहूं ना, तो अइसे अइसे तोर लिए गहना लाहूं। मोर बर अइसे अइसे सोना, चांदी, हीरा, मोती, पन्ना, जवाहर लाहूं बेटी। तैं मोर बर गहना लाबे बबा? हाँ। का का लाबे गुरुदेव बबा? पाँव बर लाहूं पगनेहूर बेटी नहीं ते और गला म करिहार। कमर बर लाहूं करधनिया, ले कर ले हो 16 हो सिंगार। कमर बर लाहूं करधनिया, पाँव बर लाहूं पगनेहूर बेटी नहीं ते और गला म करिहार। कमर बर लाहूं करधनिया, तेहा कर लेबे 16 हो सिंगार। कमर बर लाहूं करधनिया, नहीं ते कर लेबे 16 हो सिंगार। कमर बर लाहूं करधनिया, नहीं ते कर लेबे 16 हो सिंगार। कमर बर लाहूं करधनिया। ए लइका बड़ा जिद्दी हे। बेटी सुंदरी, चार खान चराचर जीव में मनुष्य योनि ला सार समझे गे हे। सास ससुर माता पिता के समान होथे बेटी, पति परमेश्वर के समान होथे। ये सब्बो माया तोर घर में विराजमान हे बेटी, फिर भी तैं मोर संग जाहूं कहिथस, ये शोभा नइ आवत हे बेटी। जब मैं वापस आहूं, तब तोर बर सुंदर सुंदर गहना गोठी लाहूं बेटी। बाबा, हाँ। ये जेवर गहना के लालच मोला मत दे गुरु बाबा। हाँ। मोला तो वो गहना चाहिए, वाह। जेमा मोर काया ला मुक्ति मिले। धन्य हे। मोला ज्ञान के गहना दे दे बाबा। देख तो। अब तैं सोना चांदी, अब ये जेवर गहना के तैं मोला लालच देवत हस। हाँ। ये जेवर गहना जी के काल हे बाबा। डालडा पीतल ला पहिन के रेंगथे, तेकर पाछू में तो चोर अउ गुंडा मन हा पीछू पड़ जथे बाबा। तैं कहत हस कि सोना चांदी तोला लान के पहिनाहूं बेटी, 16 सिंगार कर लेबे कहत हस, त मोला ये जेवर गहना के सिंगार मत कर बाबा, मोला ज्ञान से मोर काया ला सजा दे। सुनत हस बाबा? सुन तो बेटी। आगी लगावंव पगनेउर बाबा, नइ ते बजुर परे वो गल के हार। टूटी जावे कमर करधनिया। ये बाबा। का बात हे बेटी? ये गहना जेवर से मोला मतलब नहीं। मोला तो सतगुरु के चरण में जाना हे। हाँ। अब ये काया ला मुक्ति पाना हे। हाँ। सुनत हस बाबा? हाँ, का बात हे? आगी लगावंव पगनेउर बाबा, नइ ते बजुर परे वो गल के हार। टूटी जावे कमर करधनिया। बाबा, छूट जावे 16 वो सिंगार। टूटी जावे कमर करधनिया। बाबा, छूट जावे कमर करधनिया। नइ ते छूट जाही 16 वो सिंगार। टूटी जावे कमर करधनिया। हे बाबा, का बात हे ये मोर तन के दुख ला मैं तोला का बतावंव? तैं कहत हस, सोना चांदी जेवर गहना मैं तोला देवत हंव, तैं मोर बात ला मान के रहि जा कहत हस। ये जेवर गहना ला मैं का करिहंव बाबा? ये जेवर गहना सिंगार से मोर काया ला मैं का सजाहूं पुरुष पिता? हे सतनाम पिता, का बात हे बेटी? ये ज्ञान के जेवर गहना में तैं मोर काया ला सजा दे बाबा, अउ तोर संगे मोला सतगुरु के द्वार में ले चल बाबा। धन्य हे, धन्य हे, देख तो देख। ये मृत लोक में अब मैं नइ रहि सकंव बाबा, मोर दुख ला मैं तोला का बतावंव साहेब। का बात हे बेटी? अभी मैं तोला सुंदर प्रेम के साथ तोर सास ससुर तोर पति के पास में ले जाथंव। यदि ज्यादा दुख होही त अवश्य मैं तोला ले चलिहंव बेटी, जाके अवश्य समझाहूं ओला। चल। सुनत हस बबा? का बात हे? आज वो पति देव मोर बने रहितिस, मोर सास ससुर बने रहितिस, त तोर संग में जाहूं कहिके ये मन में इच्छा नहीं रखतेंव बबा। ये मृत लोक में रहिके सुंदर जिंदगी ला बिता लेतेंव। वाह, वाह। लेकिन ये मृत लोक के प्राणी, ये सास ससुर, ये देवर जेठानी मोर लिए कोई मतलब के नहीं हे बबा। का बात सुनत हस? जीवन ला कइसे राखंव मैं बबा, जीवन ला कइसे तारंव ना। ये जीवन ला कइसे राखंव? ये तो दर्द में पीड़ा हवे। छाती फटत हे बबा, दुख के मोटरा अपार होगे, ये वजन ला कइसे सहंव? जीवन ला कइसे राखंव मैं बबा, जीवन ला कइसे तारंव ना। बबा। का बात? मोला मिले हवे गुबजा पति, जीवन ला कइसे राखंव ना। मोला मिले हवे गुबजा पति, जीवन ला कइसे तारंव ना। सुनत हस बबा? का बात हे बेटी? मोला तैं रुक जा कहिके मत कह बबा, तोर संग में मोला ले चल, ले चल पुरुष पिता, ले चल। समझाए के लायक होही त अवश्य समझाहूं बेटी, का बात हे बोल। सुनत हस बबा? हाँ। वो पति के लिए, वो प्राणनाथ के लिए हाँ। हंसी हंसी जेवन बनाथंव, राजा हर खाही कहिके वो। हंसी हंसी भोजन बनाथंव, मोर जोड़ी हर खाही कहिके वो। देख तो देख। आहा। हाँ। सुनत हस बबा? हाँ, सुनत। राहेर के दार। हाँ। दुबरा चौर के भात। अरे। आमा लिमऊ के चटनी। हाँ। गोभी आलू के सब्जी। ओहो। टमाटर मिर्चा के चटनी। देख तो देख। 56 प्रकार के व्यंजन बना करके हाँ। पति जी के पास में हाँ। थाली में सजा के ले चलथंव बबा। हाँ। मोर जोड़ी खा लेतिस। हाँ। मोर पति खा लेतिस तो काबर मोला दुख होतिस? सही बात कहे बेटी। नहीं खाय बबा, नहीं खाय। काबर बेटी? वो परोसिन के घर में जाके हाँ। दाई बिचारी दिन भर कुटकी कनकी करके अपन हाँ, हाँ। एक जुआरी के भोजन सकेले रहिथे। हाँ। ते अपन लिए वो भोजन बनाए रहिथे। हाँ। तो ये पति देव जा करके हाँ। सुंदर भोजन ला छोड़ दिस। हाँ। अउ काला खाथे? काला खाथे बेटी? जोड़ी जाके खावथे कनकी पेज, भाते ला नहीं तो भावय हो। जोड़ी जाके खावथे कनकी पेज, भाते ला नहीं तो भावय हो। मोला मिले हावे गुबजा पति, जीवन ला कइसे तारंव हो। अउ कतेक ला बताओं बबा? का का दुख हे तेला बता बेटी मोला। ये दिल में मोर सहन नहीं होथे पुरुष पिता। वाह, वाह, वाह। पति देव के लिए मैं का नहीं करंव, लेकिन वो पति देव मोला चाहे नहीं। काबर बेटी? मोर बात ला सुनय नहीं। हाँ। सुनत हस बबा? सुनत हंव बेटी, हंसी हंसी सुना। इतर मंगाएंव, मोर पति ह लगाही कहिके वो। हंसी हंसी इतर मंगाएंव, मोर जोड़ी ह लगाही कहिके हो। रात रानी। हाँ। मोंगरा तेल। ओहो। चंपा चमेली तेल। हाँ। हिमराज सुंदर तेल बबा। देख तो दे। आनी बानी के सुगंधी सुगंधी तेल ला लानथंव। हाँ। मोर जोड़ी लगा लिही। हाँ। चार झन के बीच के अवइया जवइया ए। सही बात। बदन में तेल ला चुपर के निकलही। हाँ। ओकर बदन से खुशबू आही। देख तो। संगवारी मन कही। हाँ। अब्बड़ ममहावत हस संगवारी, ये तेल ला कहाँ पाए? कइसे तोर पति देख तो देखो। तो मोर पति देव मोर बड़ाई करतिस। हाँ। मैं नहीं जानंव भइया, हाँ। मोर बाई नाने हे तो तेल ला मैं चुपरे हंव कहितिस। ये दे देख तो देख। तो मोर जी कतका खुशी होतिस बबा। हाँ। लेकिन पति देव वो तेल ला नहीं चुपरे। त काला चुपरथे वो? जोड़ी जागे चुपरथे अंडी तेल, इतर ला नहीं तो भावय हो। जोड़ी जागे चुपरथे अंडी तेल, इतर ला नहीं तो भावय हो। मोला मिले हावे गुबजा पति, जीवन ला कइसे तारंव मैं बाबा, जीवन ला कइसे तारंव हो। ए बाबा। का बात हे बेटी? अइसन अइसन दुख ला पाके ते रहि जा कहिथस बाबा। हाँ। अउ सुनत हस? सुनत हंव बेटी, का बात हे? हंसी हंसी पलंग बिछाए, मोर राजा ह रसोई कहिके हो। आहा। बाबा। ओए। हंसी हंसी पलंग बिछाए, मोर जोड़ी ह रसोई कहिके हो। कतेक निर्मोही हे एकर पति। रजाई गद्दा लगे हे। हाँ। सेत मखमल के चादर बिछे हे। हाँ। तकिया गद्दा सब भरपूर हे बाबा। ओहो। पतिदेव पलंग में सो जतिस ते का होतिस? हाँ। पलंग के मजा ले लेतिस ते का होतिस? का होतिस बेटी? लेकिन पलंग में नहीं सुते बाबा। तब का में सोथे बेटी? बड़ा मूर्ख हे बाबा। आहा। बड़ा अज्ञानता हे बाबा। हाँ। पति जाके सोवथे खुर्रा खटिया, पलंग ला नहीं तो भावय हो। जोड़ी जाके सोवथे खुर्रा खटिया, पलंग ला नहीं तो भावय हो। मोला मिले हावे गुबजा पति, जीवन ला कइसे तारंव मैं बाबा, जीवन ला कइसे तारंव मैं साहेब, जीवन ला कइसे तारंव मैं साहेब, जीवन ला कइसे तारंव ना, जीवन ला कइसे तारंव ना। हे पुरुष पिता, का बात हे बेटी? अतेक बान दुख ला पाके ये जीवन ला मैं कइसे ये मृत्यु लोक में राखों? मैं दसों उंगली के प्रणाम करत हंव बाबा, तोर संग में ते मोला सतगुरु के द्वार में लेग जाबे, मोर भटकत काया ला ते तार ले, तार ले, तार ले पिताजी, तार ले। अवश्य ले जाहूं बेटी, मैं कहत हंव। हाँ बाबा। ओ सामान ला तेहा रख ले, सतगुरु के लोक तक अवश्य मैं देखाहूं तोला, ले जाहूं संग में। का सामान कहत हस बाबा? हाथ में धर ले लौंग लायची अउ बेटी नित, अउ धर ले बंगलक पान। ओली पार धर ले गुरा नारियल, जेमा जाबो पुरस के दरबार। ओली पार धर ले गुरा नारियल। हाथ में धर ले लौंग लायची अउ बेटी नित, अउ धर ले बंगलक पान। ओली पार धर ले गुरा नारियल, जेमा जाबो पुरस के दरबार। ओली पार धर ले गुरा नारियल, जेमा जाबो पुरस के दरबार। ओली पार धर ले गुरा नारियल, जेमा जाबो पुरस के दरबार। ओली पार धर ले गुरा नारियल। अतेक हठ पकड़त हस त बेटी, मैं कहत हंव ते बात ल मोर मान जबे। का बात हे बाबा? थाली में सुंदर आरती साज ले। हाँ। लौंग, लायची, बंगला के पान, नारियल रख ले, अउ मोर संग में चल बेटी। ए बाबा। का बात हे? ते अतेकन मोला सामान ला मंगावत हस गुरु ददा। हाँ। सुनत हस? का बात हे बेटी? का काम आथे लौंग लायची बाबा नहीं ते, का काम आथे बंगला पान। सुनत हस बाबा? हाँ। ये लौंग लायची बंगला के पान। आहा। का काम आथे? का काम आथे लौंग लायची बाबा नहीं ते, का काम आथे बंगला पान। का काम आथे गुरा नरियर, तब तो जाबो पुरस के दरबार। का काम आथे गुरा नरियर, तब तो जाबो पुरस के दरबार। का काम आथे गुरा नरियर। इलायची, ये नरियर सुपारी हा का काम आथे बाबा? मोला समझा के बता दे गुरुदेव। देख तो देख, मोरो ले ज्यादा बड़ा चतुर लगत हे बेटी हा। हाँ बाबा। अइसने ला ज्ञान ला बांटे ल मैं आवत हूँ। सुन बेटी। हाँ बाबा। मोरो कहना ल मान जते बेटी, त एक एक मार्ग, एक एक समान ल तैं पूछत हवस कन्या, एक एक बात ला तैं पकड़त हवस वो। संत मिलन बर लौंग लायची अउ बेटी नहीं ते कामिन मिलन बर बंगला पान। धन्य हे बाबा, धन्य हे। गुरु के मिले बर गुड़ नारियल, जेमा हंसा के होही गा बुबार। गुरु के मिले बर गुड़ नारियल। संत मिलन बर लौंग लायची अउ बेटी नहीं ते कामिन मिलन बर बंगला पान। गुरु के मिले बर गुड़ नारियल, जेमा हंसा हे होही बेड़ा पार। गुरु के मिले बर गुड़ नारियल, जेमा हंसा के होही बेड़ा पार। गुरु के मिले बर गुड़ नारियल, जेमा हंसा के होही बेड़ा पार। गुरु के मिले बर गुड़ नारियल। देख तो देख, बाबा कतेक सुंदर के समझा के बताइस। बहुत सुंदर बोली बोले हो बाबा। सुनत हस बाबा, सुनत हस? का बात हे बेटी, का बात हे बेटी, बता तो मोला। आप मन जतका सामान ला बोले हो ना, हाँ। वो सामान ला मैं स्वयं हाथ में पकड़ के लाने हंव बाबा। आहा। ये देख तो, इही सामान मन आवे ना। हाँ। हाथे में धरे लौंग लाइची ला बाबा नहीं ते, अउ धरे बंगला के पान। इही बात हे बेटी, सही बात हे मन हा। इही बात हे ना। इही सामान हे। यही बंगला के पान। हाँ। यही लौंग लाइची हे। हाँ। सत्य हे ना बाबा? सत्य हे बेटी। हाथे में धरे लौंग लाइची ला बाबा नहीं ते, अउ धरे बंगला के पान। चल, चल बेटी, चल, चल। हाँ। झोली में धरे हंव गुड़ नरियर, ये धरे हंव बाबा। अच्छा बात हे बेटी, ले चल। झोली में धरे हंव गुड़ नरियर, चल ना जाबो पुरुष के दरबार। झोली में धरे हंव गुड़ नरियर, चल ना जाबो पुरुष के दरबार। झोली में धरे हंव गुड़ नरियर, चल ना जाबो पुरुष के दरबार। झोली में धरे हंव गुड़ नरियर, जेमा काया के होही वो उबार। गुरु घासी बाबा हा बताए हे, जेमा बड़े बड़े संत हा बताए। भैया बड़े बड़े ज्ञानी मन बताए हे, भैया बड़े बड़े संत मन बताए हे। C-Log Digital Recording Studio, Korba. Contact number 9907119215.